अगर आप भी चाहते हैं रोहिणी म्यूजिक के गाने सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। अरे बेटा चेहरा मुरझाई लगता, कौन दिक्कत बता बेटा, का दिक्कत बा? ला है सुना, बता बाबूजी के करनामा। श्री रानी फिल्म्स पटना, हमारा नंबर है 9120844401। कैसे जाई कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना। मायरे कैसे जाई कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। ओ बाबूजी लेहलन दहेज में लाखे रुपया मौगी करिया मिलल ना। ओ बाबूजी लेहलन दहेज में पल्सर गरिया मौगी करिया मिलल ना। के चक्कर में माई कर देहलस बियाह हो। कैसे जियब जिंदगी माई भइल मोर तबाह हो। दहेज के चक्कर में माई कर देहलस बियाह हो। कैसे जियब जिंदगी माई भइल मोर तबाह हो। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। नाही संगवा हम जाई बहरिया मौगी करिया मिलल ना। नाही संगवा हम जाई बहरिया मौगी करिया मिलल ना। श्री रानी फिल्म्स पटना, हमारा नंबर है 9120844401। जे रही सपना भइल नाही पूरा। बाबूजी चला दिल बाप छुरा। सोचले जे रही सपना भइल नाही पूरा। बाबूजी चला दिल बाप छुरा। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। मर जाई खा के हम जहरिया मौगी करिया मिलल ना। मर जाई खा के हम जहरिया मौगी करिया मिलल ना। श्री रानी फिल्म्स पटना, हमारा नंबर है 9120844401। हम समझाई माई अगुआ सुनील के। जिंदगी बिगाड़ देलस रोजे हमसे मिल के। कैसे हम समझाई माई गायक सौरभ के। जिंदगी बिगाड़ देलस रोजे हमसे मिल के। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। हो मायरे
कैसे जाई कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना माई रे कैसे जाई कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना।